जनम रे जय हो। बड़ा खुशहाली हमरा किसान के भी हो जाला। जितना भी किसान छोट किसान होके बड़ किसान होके यहाँ लेना मजदूर तक ले भी खुश हो जाले। यही महीना में कमा के साल भर के अनाज रख देले घर में अपना के बाल बच्चा ही हमारे खाते। चिड़ै चिड़ुन फिर आदमी ना छोड़ दी, चिड़िया चिरगुन धरती में रहे वाला जानवर, आकाश में रहे वाला जानवर, ये धरती के अंदर रहे वाला जानवर सबके हमरा किसान से आहार चलेला। रामचरितमानस में गोसाई जी लिखले बानी का अच्छा चाय पानी होके तो या पानी तबा लेकिन चाय होके वो मंडली में व्यवस्था कर दी। नवमी तिथि मधुमास पुनीता शुक्ल पक्ष अभिजित हरिप्रीता मध्य दिवस अति शीतन घामा पावन काल लोक विश्रामा। भगवान के अवतार भइल बा भय प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी हर्षित महातारी मुनि मनहारी अद्भुत रूप निहारी लोचन विरामा तन घनश्यामा निज औज भुजात। बाकी एगो किसानों के बात बाए आई हमारा ड्राइवर साहब ठीक है। आई हमारा चंदेश्वर बाबू चंदेश्वर राय के तरफ से सैकड़ों रुपया का पुरस्कार भगवान विश्वकर्मा दया बरसौले रखी। कि कहेला किसनमा फरकारी समझे सर। हाय देखिए हमार लाल बाबा लाल बाबा हमारा लाल बाबू राय हमरा बाल बच्चा के बड़ा ईमानदारी से एक नंबर दूध पियाई रहुआ आ जाए। लाल बाबा है देखिए हमार दीनदयाल बाबा हमार गर्जियन बड़े जोरदार ताली से उनका बाबा भैया गलत में पानी मिलेगा तो दिक्कत सालों भर हमरा के दूध पियाई बीच बीच में भैया उधर जल चढ़ाइला कि देखिए हमरा लाल बाबू चाचा जी जोरदार बड़ी दूध पियाई हमनी के बाल बच्चा के सैकड़ों सैकड़ों रुपया के पुरस्कार बा नमस्कार बा। ऐसा ही देखिए दूध पियावे वाला दूध के पैसा केहू के दुनिया में दिया ना सकेला। दारू के पैसा पहले दियाला दूध के महीना में दियाला फिर भी दूध वाला के पैसा आ दूध वाला के ईमानदारी कम से कम देखिए दारू में पानी मिला के पियल जाला लेकिन दूध ऐसा चीज बाकी दूधहर वाला के कहल जाला कि में पानी नहीं खनु मिला अजे पैसा ना देवेला दूध के ओकर पेटे झरे लगेला। एगो किसान से किसानी कहत तारी कि ए राजा जी रउआ प्रदेश में बानी घरे आ जाई कटनी के समय बा आलू कोड़ा रहल बा कितना ईमानदार आलू कोड़वावे वाला बारन जे बन वाला के बन बढ़िया से देवेलन बढ़िया से जे देवेला ओकर खेते में आलू सर रहा बढ़िया से कि उल्टा से। मजदूर किसान के ही देश है, इंजीनियर विद्वान के देश है, हमारे नौजवान के देश है। यही परिचित बा हसुआ हाथ के भेंट न होई हसुआ हाथ के भेंट न होई बनल रही जमीन अब जोताई बोआई अरे कटनी माला आइले बा मसीन जोताई बोआई कटनी माला आइले बा मसीन
एक दिन है अनिल बैठल बड़ा हाँ इनके मेहरारू कहली क्या ई अनिल हमरा घर के बगल के बड़ा इनकर मेहरारू कहली कि अरे वो खेत में जा रहल बानी ई कहले कि साथे चल तू हो कहले कि जाई ना ऐसा ना मशीन आ गइल बा कि अब रौरो जरूरत ना पड़ी ऐसा मशीन आइल बा कि एक के आली बीच में लगा या दोनों पर डरेर फाड़ दी रउआ हाथे से थारे के परबो ना करी। मकई काट के मकई काट के देखी मकई काट के बाल छोड़ा बाल छोड़ा के बोरा में सरिया दी मकई काट के बाल छोड़ा के बोरा में सरिया दे। मकई काट के बाल छोड़ा के बोरा में सरिया दी मकई काट के बाल छोड़ा के बोरा में सरिया दे। मकईयो काट दी आ मकई के बाल भी छोड़ा दी आ ऐसन मशीन बा कि ओकर दाना भी छोड़ा दी दाना एक तरफ बोरा में कसवा दी बोरा में कसवा दी और रोल गिरा दी बोरा में कसवा दे और ले आया गिरा दे। हाय देखिए हमरा स्वर्गीय सुखल चौधरी हमरा स्वर्गीय सुखल चौधरी के बड़ बेटा राजू चौधरी दरोगा जी के तरफ से हमरा इंस्पेक्टर साहब हमरा अमिताभ बच्चन प्रमोशन होगा भगवान की कृपा से। हाँ वे वही तो 2100 रुपया से काम न फड़े तो बेटा दोनों बड़ा सेंट्रल सरकार और बिहार सरकार ऊपर आवा भैया ऊपर आवा 500 हवा हवाई के मालिक दोनों भैया आई हमारा सिया राम राय गरखा ए राजू भाई देखा अमिताभ बच्चन हमारा प्रमोशन पर प्रमोशन आए हैं हमारे करेजा बन रहा इतना प्रमोशन होके हमारा स्वर्गीय सुखल चौधरी के सुपुत्र गईले स्वर्ग लेकिन बेटा के स्वर्ग बना के गईले एगो नीचवा से निकाल के दे दी भैया सारा पैसा दे दे कोनो बात ना जय जयकार कर रहो एगो नीचवा से निकाल मिथुन हवा हवाई के मालिक हमारा सफल गोधन बाबू के तरफ से बहुत बहुत पुरस्कार बा आलू कोर के कोड़ धरा दी आलू कोर के कोड़ धरा दी चौकस रही जमीन अब जोता वो आई आलूओ कोड़े वाला मशीन आ गई आलू कोड़ के कोड़ धरा दी चौकस रही मशीन अमिताभ बाबू हमारा अमिताभ चौधरी के तरफ से बिहार सरकार के ईमानदार पुलिस कमिश्नर बना एकदम पुलिस कमिश्नर बन के एकदम प्रमोशन में रहा झंडा फहरावत रहा आड़ियो बाड़ी में ध्यान दी भैया रोका हो मांगो हमार जितना सरकारी हमारा परम पूज्य बाबू दरोगा राय मुखिया जी के तरफ से बहुत बहुत पुरस्कार राजू हमार विजय भैया के गए जितना सरकारी पदाधिकारी अरे माला तनी जोरदार ताली बड़ी मेहनत से लड़का से नौकरी लिया है आई हमारा क्षेत्र के बहुत बड़ा नेता बड़ी नेता आ यही लेना एजुकेशन के मामला में पूरे परिवार में आ नौकरी में सारा लोग के मान सम्मान करे वाला हमार शिवनाथ मंडल नेताजी के नाम पर जोरदार ताली हम माला बना कहले आलू कोर के कोर धरा दी आलू कोर के कोर धरा दी चौकस रही जमीन बचोता वो आई अरे कटनी वाला आई बाबा सीन अब जो अब जो आई वो आई कटनी वाला आई बाबा सीन आई वो आए
जय तब चला चमके जय तब चला चमके रहुआ मशहूर बानी रहुआ में बरका दूर बानी दिया फूलन यादव चौसिया बथाना भरपूरा पंचायत की तरफ से 100 रुपया का पुरस्कार। भाई हमारा भाई साहब की तरफ से 100 रुपया का पुरस्कार। कि तेलहन दलहन तेलहन गेहूं काटी भूसा अलग छाटी ऐसा मशीन आई बा तेलहन दलहन गेहूं काटी या भूसा अलग छाटी। एक कोड़ी माहे अनाज बिगी आ एक कोड़ी माहे भूसा बिगी। भाई वीरेंद्र भाई देखिए हमरा ब्रह्मदेव बाबू के नाम पर हमरा 51 रुपया के पुरस्कार। नमस्कार धरती के जयकार। दलहन तेलहन गेहूं काटी भूसा अलग छाटी और का देह से मेहनत कम पड़ी अलग अलग बाटी। मेहनत कम पड़ी अलग अलग छाटी। आदमी के काम मशीन करत बा आदमी के काम मशीन करत बा लोग भई आदमी के काम मशीन करत बा लोग भइल शौकीन अब जोता आई। आदमी के काम मशीन करत बा लोग भइल शौकीन अब जोताई को आई। कटनी वाला आई बा मशीन जोताई को आई कटनी वाला आई जोताई को आई कटनी वाला आई बा मशीन जोताई को आई कटनी वाला ए उदय भैया सिलवट से लोढ़ा ओखरी से मूसर। ध्यान देव हमरा गाना पर। सिलवट से लोढ़ा ओखरी से मूसर सटल तर से जाता। भाई देखिए आई हमरा कहाँ बनी हमरा परम पूज्य जोगी चचा के तरफ से 100 रुपया का पुरस्कार। अर्जुन कुमार भीमपुर के तरफ से बहुत बहुत पुरस्कार। नमस्कार है धरती के जय। आवाए लक्ष्मण बाबा है आज आई हमारा लक्ष्मण बाबा सत्संगी के तरफ से लक्ष्मण व्यास लक्ष्मण चाचा जी की ओर से बहुत बहुत पुरस्कार। नमस्कार अयोध्या बाबू। देखी पोखरी से मूसर सिलवट से लोढ़ा सटल तर से जाता। आज डॉक्टरों कहता मेहनत कम करो पेट में लड़का बा औरत के कुछो काम मत करो। अब पहले के माई बहिन काम करत रही हो बसिया रोटी माना कर देले बा डॉक्टर। आज बसिया रोटी दवाई हो गई बा आ काम करत रही हो तो ऑपरेशन के जरूरत ना पड़त रहल। ओखरी से मूसर सिलवट से लोढ़ा सटल तर से जाता। आदमी के खुराकी अब मछली सौती खाता। आदमी के खुराकी है मछली सौती खाता। वकील के गाना सुने जवाना वकील के गाना सुने जवाना लोग भइल डोली में अब जोताई को आई अब जोताई को आई। अरे डर अभी बाकी कहीं मशीन से लड़का फड़का मत होखे। महाराज होते बा कि सेम डलवा के की। हाँ एगो और सुननी है का सुननी है देवी एगो गायिका बारी
उनका लड़का ऐसा ही भइल है तो इहो तो चालुए बा 5 लाख लगैली है लड़का पहली है। आई हमरा मंडल जी के तरफ से 100 रुपया के पुरस्कार। मंडल जी 100 देवे वाला में से ना है। आई हमारा मनोज भाई प्रॉपर्टी डीलर साहब की तरफ से बहुत बहुत पुरस्कार। अब चैत के आनंद